गुड मॉर्निंग बच्चों, ख्याल रखा मेमोरियल सीबीएसई स्कूल भूगोल आपका स्वागत करता है। बच्चों, पिछले कक्षा में हम जंगल और जनकपुर, ठीक है, तो बाल रामा कथा किताब में जंगल और जनकपुर अध्याय के बारे में हम चर्चा कर रहे थे। उस अध्याय में दोनों बालक मतलब राम और लक्ष्मण अपने गुरु मतलब विश्वामित्र महर्षि विश्वामित्र के साथ आश्रम जाकर विश्वामित्र का क्या लक्ष्य था, ठीक है, तो लक्ष्य भी पूरा हो गए। तो उसका लक्ष्य क्या था? यज्ञ पूरा करने का। तो यज्ञ पूरा करते समय, तो यज्ञ का अंतिम दिन भी था, उस समय दो राक्षसों ने क्या किए, आक्रमण किए और ये दोनों राजकुमार से दोनों राक्षसों का वध हो गए, ठीक है। तो बहुत शांत रूप से क्या हुआ, यज्ञ भी पूरा हुआ। तो उससे खुश होकर महर्षि विश्वामित्र ने दोनों बालकों को और एक दूसरी स्थल पर ले जाने के लिए उन्होंने फैसला किए। कहाँ है वो, कहाँ ले जाने के लिए? मिथिला राज्य ले जाने के लिए फैसला किए। मिथिला राज्य के महाराजा जनक के पास क्या है, एक अद्भुत धनुष, शिव धनुष, उसे दिखाने के लिए दोनों बच्चों को उन्होंने उधर ले जाने के लिए तैयार किए महर्षि विश्वामित्र। तो गुरु के आज्ञा के अनुसार दोनों बच्चे मतलब राम और लक्ष्मण साथ चलने के लिए उन्होंने भी निश्चय किए हैं। वहां तक हम पिछले कक्षा में देखे थे बच्चों, आइए देखेंगे आगे क्या होता है। महर्षि विश्वामित्र और राम लक्ष्मण तीनों मिलकर मिथिला के महाराजा जनक को मिलने के लिए उन्होंने उधर जाते हैं। देखेंगे उधर क्या होता है। विदेहराज ने महर्षि उनके शिष्यों और राजकुमारों के ठहरने की व्यवस्था की। इन दोनों मतलब तीनों विश्वामित्र जी, राम और लक्ष्मण तीनों मिलकर उधर जाते ही, मिथिला जाते ही वह राजकुमार मतलब जनक महाराजा बहुत शानदार से उनका स्वागत करता है, ठीक है, और इन दोनों को देखकर वह आश्चर्य में पड़ जाता है। आश्चर्य से विश्वामित्र से पूछते हैं उन्होंने, ये दोनों कौन है, ठीक है, ये राम और लक्ष्मण दशरथ महाराज के पुत्र है। यह सुनते ही उन्होंने बहुत खुश होकर महर्षि विश्वामित्र और दोनों राजकुमारों और विश्वामित्र के शिष्यों को ठहरने के लिए या उधर रहने के लिए व्यवस्था करता है। देखो, एक सुंदर उद्यान में व्यवस्था की, एक सुंदर उद्यान में, उद्यान मतलब बगीचा, गार्डन, ಇವರೆಲ್ಲರೂ ವಿಶ್ವಾಮಿತ್ರರು ಅವನ ಶಿಷ್ಯರು ಆಮೇಲೆ ರಾಜಕುಮಾರ ರಾಮ ಮತ್ತು ಲಕ್ಷ್ಮಣರಿಗೆ ಇರಲಿಕ್ಕೆ ಒಂದು ಗಾರ್ಡನ್ ನಲ್ಲಿ ಏನ್ ಮಾಡ್ತಾರೆ ಅಂದ್ರೆ ಒಂದು ಒಳ್ಳೆ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ಮಾಡಿಕೊಡ್ತಾರ. ಅಗಲೇ ದಿನ ಸಭಿ ಆಮಂತ್ರಿತ ಲೋ ಋಷಿ ಮುನಿ ಅವರ ರಾಜಕುಮಾರ ಯಜ್ಞಶಾಲಾ ಮೇ ಉಪಸ್ಥಿತ ಹುಯೇ. ಅಗಲೇ ದಿನ ಮತಲಬ್ ಉದರ ಉನ್ಹೋನೆ ಆರಾಮ್ ಕರ್ನೆ ಕೆ ಬಾದ್ ಉಸ್ ದಿನ ಜಾಕರ್ ಉನ್ಹೋನೆ ಕ್ಯಾ ಕಿಯೇ ಉಸ್ ಉದ್ಯಾನ ಮೇ ಆರಾಮ್ ಕಿಯೇ. ಅಗಲೇ ದಿನ ಮತಲಬ್ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಡೇ, ठीक है, अगले दिन सभी आमंत्रित लोग मतलब उस आश्रम में आए हुए, जनक आश्रम नहीं, जनकपुर महाराज के राज्य में आए हुए सभी लोग आमंत्रित लोग कहाँ उपस्थित हुए? यज्ञशाला में उपस्थित हुए। वहां महर्षि ने फिर धनुष का उल्लेख किया। यज्ञशाला में सभी लोग मिल गए तो उस समय फिर और एक बार क्या किए महर्षि विश्वामित्र, उस धनुष के बारे में सब लोगों को समझाए, उल्लेख किया। महाराज जनक ने अपने अनुचरों को आज्ञा दी। महर्षि विश्वामित्र उस धनुष के बारे में उधर मिले हुए सब लोगों को क्या कहते हैं, उसके बारे में समझाते हैं, धनुष के बारे में। समझाने के बाद जनक महाराज क्या करता है, अपने सैनिकों को, सहचरों को क्या करता है, उन्होंने आदेश देता है, क्या आज्ञा देता है, शिव धनुष को यज्ञशाला में लाया जाए। देखो तो ऑर्डर मतलब आज्ञा देता है, वह धनुष को क्या करो आप यह सभा में या यज्ञशाला में लेके आओ, अदन्न ಇಲ್ಲಿಗೆ ತೆಗೆದುಕೊಂಡು ಬನ್ನಿ ಶಿವ ಧನುಷವನ್ನ ಅಂತ ಹೇಳಿ ತನ್ನ ಸೈನಿಕರಿಗೆ ಅಥವಾ ಸಹಚರರಿಗೆ ಏನ್ ಮಾಡ್ತಾನೆ ಅವನು ಆರ್ಡರ್ ಮಾಡ್ತಾನೆ, ಶಿವ ಧನುಷ ಕೋ ಯಜ್ಞಶಾಲಾ ಮೇ ಲಾಯಾ ಜಾಯ್. ಶಿವ ಧನುಷ ಸಚ್ಮುಚ್ ವಿಶಾಲ ಥಾ, ವಿಶಾಲ ಮತಲಬ್ ಬಡ, वह धनुष बहुत बड़ा था, लोहे की पीटी में रखा हुआ था, पेटी लोहा मतलब
ಕಬ್ಬಿನ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ, ಕಬ್ಬಿನ ಪೇಟಿ, ಪೇಟಿ ಬಡಾ ಏಕ ಪೇಟಿ ಛೋಟ ಸಂದು ಟ್ರಂಕ್ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರಲ್ಲ, ಆದಿ ಕಾಲ ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡ ಟ್ರಂಕ್ ಇರ್ತಲ್ಲ, ಅಂದ್ರೆ ನಮ್ಮನೆಯೊಳಗೆ ಇರ್ತಕ್ಕಂಥದ್ದು ಈಗ ಸಣ್ಣ ಸಣ್ಣ ಇರ್ತವೆ, ಅದಕ್ಕಿಂತ ಸ್ವಲ್ಪ ವಿಶಾಲವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಹೌದಾ. ಸಚ್ಮುಚ್ ವಿಶಾಲತ ಲೋಹೆ ಕಿ ಪೇಟಿ ಮೇ ರಕಾ ಹುವಾಥ, ಕೆಬ್ಬಣದ ಕಬ್ಬಿಣದ ಸಂದೂಕ ಟ್ರಂಕಿನಲ್ಲಿ ಅದನ್ನ ಇಟ್ಟಿದ್ರು. ಪೇಟಿ ಮೇ ಪಹಿಯೇ ಲಗೆವೆ, ಪಹಿಯೇ ಮತ್ತ ಫೀಲ್ ಚಕ್ರ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು, ಅಂದ್ರೆ ಆ ಟ್ರಂಕ್ಗೆ ಅಥವಾ ಸಂದೂಕಗೆ ಕೆಳಗಡೆ ಏನಾಗಿದ್ದು ಗಾಲಿಯನ್ನು ಹಚ್ಚಿದ್ರು. ಸಂದೂಕ ಉಠಾನಿಕೆ ನಹಿ ಹೋದಾದ ಇಸ್ಲಿಯೆ ಪಹಿಯೇ ಕಿ ಸಹಾಯತಾ ಸೇ ಉಸೇ ಉನ್ಹೋನೆ ಕ್ಯಾ ಕರ್ತೈತೆ ಉದರ ಬಾಹರ್ ಮತ್ತು ಉಸ್ ಕಮರೆ ಸೇ ಉಸೇ ಬಾಹರ್ ಲೇ ಆಟೈತ್ ಪಹಿಯೇ ಕಿ ಸಹಾಯತಾ ಸೇ ಮತ್ತು ಸಂದೂಕಕ್ಕೆ ನೀಚೆ ಉನ್ಹೋನೆ ಕ್ಯಾ ಕೇತೆ ಪಹಿಯೇ ಕಿ ಉಪಯೋಗ ಕಿಯೇತೆ ಸಂದೂಕ ಪಹಿಯೇ ಲಗಾಯೈತೆ ಪಹಿಯೇ ಮತ್ತು ಫೀಲ್ ಚಕ್ರ ಪೇಟಿ ಮೇ ಪಹಿಯೇ ಲಗೆ ಹುಯೇತೆ ಆಟ ಪಹಿಯೇ ಹೀಗೆ ಕಿತನೆ ಪಹಿಯೇ ಥೇವೋ ಆಚ್ ಅಂದ್ರೆ ಎಂಟು ಫೀಲ್ ಇದ್ದು ಚಕ್ರ ಉಸೆ ಉಠಾನ ಲಗಭಗ ಅಸಂಭವತ ಸಂಜಾರೇನ ಉಸ್ ಸಂದೂಕೋ ಯಾವ ಉಸ್ ಧನುಷ್ಕೋ ಉಠಾನ ಸಂಭವ ನಹಿ ಥಾ ಹೀಗೆ ಉಠಾನ ಅಸಂಭವತ ಇಸ್ಲಿಯೇ ಪಹಿಯೇ ಕಿ ಸಹಾಯತಾ ಸೇ ವೇ ಲೋಗ ಉಸೆ ಬಹಾರ ಲಾದೇ ಥೇ ಪಹಿಯೋ ಕೆ ಸಹಾಯ ಖಿಸ್ಕಾ ಕರ್ ಉಸೆ ಏಕ ಸೇ ದೂಸರಿ ಜಗ ಲೇ ಜಾತಾ ಥಾ ಹೀಗೆ तो उठाने के लिए नहीं होता था ऊपर, इसलिए एक ही सहायता से एक स्थान से दूसरे स्थान पर उसे उन्होंने ले जाते थे. ಎತ್ತಲು ಆಗ್ತಾ ಇರಲಿಲ್ಲರಿ, ಅದಕ್ಕೆ ಆ ಸಂದೂಕದ ಟ್ರಂಕಿಗೆ ಕೆಳಗೆ ಗಾಲಿಯನ್ನು ಹಚ್ಚಿ ಅದನ್ನ ಒತ್ತುತ್ತಾ ಏನ್ ಮಾಡ್ತಿದ್ರು ಅವರು ಒಂದು ಸ್ಥಳದಿಂದ ಇನ್ನೊಂದು ಸ್ಥಳಕ್ಕೆ ತೆಗೆದುಕೊಂಡು ಹೋಗ್ತಾ ಇದ್ರು. ಅವಾಗ ದೇಖ್ತೇವೆ ಇದ್ದಾರೆ ಮಂಡಿ ಮೇ, ಮಂಡಿ ಮತ್ತು ಮಾರ್ಕೆಟ್, ಮಾರ್ಕೆಟ್ ಮೇ ಫಲ್ ಬೇಚನೆ ವಾಲೆ ಲೋಕ ಕ್ಯಾ ಕರ್ತೇ ಉನ್ಹೋನೆ ಏಕ ಗಾಡಿ ಕಿ ಸಹಾಯತಾ ಸೇ ಠೀಕೆ ತೋ ಉಸೆ ಏಕ ಸ್ಥಳ ಸೇ ದೂಸರೆ ಸ್ಥಳಕ್ಕೆ ಉನ್ಹೋನೆ ಲೇಕೆ ಜಾತೆ ಹೇ ಉಸಿ ತರಹ ಇನ್ಹೋನೆ ಕ್ಯಾ ಕಿಯೇ ಇದ್ದಾರೆ ಉಸ್ ಧನುಷ್ ಕೋ ಊಪರ್ ಉಠಾನ ಅಸಂಭವ ಇಸ್ಲಿಯೆ ಪಹಿಯೋ ಕಿ ಸಹಾಯತಾ ಸೇ ಖಿಸ್ಕಾ ಕರ್ ಠೀಕೆ ಉಸೆ ಏಕ ಸ್ಥಾನ ಸೇ ದೂಸರಿ ಸ್ಥಾನ ಲೇ ಜಾತಾ ಥಾ ಅನುಚರ ಮುಷ್ಕಿಲ್ ಸೇ ಉಸೆ ಖಿಂಚತೆ ಹುಯೇ ಯಜ್ಞ ಶಾಲಾ ಮೇ ಲೇ ಆಯೆ ಬಹುತ್ ಮುಷ್ಕಿಲ್ ಸೇ ಮತ್ಲಬ್ ಬಹುತ್ ಕಷ್ಟ ಸೇ ಅನುಚರ ಮತ್ಲಬ್ ಜನಕಕ್ಕೆ ಸೈನಿಕರು ಅನುಚರ ಲೋಕನೋನಿ ಕ್ಯಾಕಿ ಬಹುತ್ ಕಷ್ಟ ಸೇ ಉಸೆ ಖಿಂಚದೆ ಹುಯೇ ಯಜ್ಞ ಶಾಲಾ ಮೇಲೆ ಆಯೆ ಖಿಂಚನ ಮತ್ಲಬ್ ಎಳೆಯೋದು ಬಹಳ ಕಷ್ಟಪಟ್ಟು ಎಳೆಯುತ್ತೆ ಏನ್ ಮಾಡಿದ್ರೆ ಅದನ್ನ ತೆಗೆದುಕೊಂಡು ಬಂದರು ಅವ್ರ ಸೈನಿಕರು. ಧನುಷ್ಯ ದೇಖ್ತೇ ಹಿ ವಿದೇಹ ರಾಜ ಏಕ ಪಲ್ ಕೆಲಿ ಉದಾಸ್ ಹೋಗೇ, ವಿದೇಹ ರಾಜ ಮತ್ಲಬ್ ಜನಕ ಮಹಾರಾಜ ಠೀಕ. ಧನುಷ್ಯ ದೇಖ್ತೇ ಹಿ ವಿದೇಹ ರಾಜ ಏಕ ಪಲ್ ಕೆಲಿ ಉದಾಸ್ ಹೋಗೇ, ಏಕ ಪಲ್ ಮತ್ಲಬ್ ಏಕ ಕ್ಷಣ ಕೆಲಿ ಒನ್ ಸೆಕೆಂಡ್ ಬೋಲ್ತೇ ನಾವು, ಏಕ ಪಲ್ ಕೆಲಿ ಉದಾಸ್ ಹೋಗೇ. ಉನ್ಹೋನೆ ಕಹಾ ಮುನಿವರ ಮೈನೆ ಪ್ರತಿಜ್ಞೆ ಕೀ ಹೇ ಅಪನಿ ಪುತ್ರಿ ಸೀತಾಕ್ಕೆ ವಿವಾಹಕ್ಕೆ ಸಂಬಂಧ ಮೇ ದೇಖೋ ತೋ ಏಕ ಬಾ ಏಕ ಪಲ್ ಉನ್ಹೋನೆ ಬಹುತ ದುಃಖಿತ ಹೋಗೇ ಉದಾಸ ಹೋಗೇ ಕ್ಯೂ ಕಿ ಉನ್ಹೋನೆ ಕಹಾ ಕಿಸಸೆ ವಿಶ್ವಾಮಿತ್ರ ಸೇ ಕಹತಾ ಹೇ ಮುನಿವರ ಮೈನೆ ಪ್ರತಿಜ್ಞೆ ಕೀ ಹೇ ಮೈನೆ ವಚನ ದಿಯಾ ಹೋ ಪ್ರತಿಜ್ಞೆ ಕಿಯಾ ಹೋ ಅಪನಿ ಪುತ್ರಿ ಸೀತಾಕ್ಕೆ ವಿವಾಹ ಸಂಬಂಧ ಮೇ ಜನಕ ಮಹಾರಾಜ ಕೆ ಪುತ್ರಿ ಥಿ ಠೀಕೆ ಕ್ಯಾ ನಾಮ ಥಾ ಉಸ್ಕಿ ಸೀತಾ, ಸೀತಾಕ್ಕೆ ವಿವಾಹ ಸಂಬಂಧ ಮೇ ಮೈ ಏಕ ಪ್ರತಿಜ್ಞಾ ಕಿಯಾ ಹೂ ಜೋ ಯಹ ಧನುಷ್ ಉಠಾಕರ್ ಉಸ್ ಪರ್ ಪ್ರತ್ಯಂಚ ಚಡಾ ದೇಗಾ ಉಸಿ ಕೆ ಸಾಥ್ ಸೀತಾ ಕಾ ವಿವಾಹ ಹೋಗಾ ಠೀಕೆ. ಯಹ ಧನುಷ್ ಉಠಾನ ಬಹುತ್ ಅಸಂಭವ ಹೇ, ಅದನ್ನ ಎತ್ತುವುದು ಸಾಧ್ಯವಿಲ್ಲ, ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ನಾನೇನ್ ಮಾಡಿದ್ದೀನಿ ನನ್ನ ಮಗಳು ಸೀತಾಳ ಮದುವೆ ಸಂಬಂಧವಾಗಿ ನಾನೊಂದು ಪ್ರತಿಜ್ಞೆ ಮಾಡಿದ್ದೇನೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರ. ಯಾರು ಈ ಧನುಷ್ಯವನ್ನ ಎತ್ತಿ ಅದಕ್ಕೆ ಬಾಣವನ್ನ ಏರಿಸುವರು ಅವರ ಜೊತೆಗೆ ನನ್ನ ಮಗಳ ಮದುವೆ ಮಾಡುತ್ತೇನೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಪ್ರತಿಜ್ಞೆ ಮಾಡಿದ್ದೇನೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರ. ಯಾರು? ಜನಕ ಮಹಾರಾಜ. ದೇಖೋ ಕ್ಯಾಗತಾಯ ಪುತ್ರಿ ಸೀತಾಕ್ಕೆ ವಿವಾಹ ಸಂಬಂಧ ಮೇ ಜೋ ಯಹ ಧನುಷ್ ಉಟಾಕ ಉಸ್ಪರ ಪ್ರತ್ಯಂಚ ಚಡಾದೇಗ ಸಂಗಾರೇನಾ ಪ್ರತ್ಯಂಚ ಮತ್ಲಬ್ ಧನುಷ್
तीर आगे चलाने के लिए तो एक रागा का प्रयोग करते हैं उन्होंने, धनुष्यवन्न कटली के अंद्रे अल्ली ओंदु उपयोग ಮಾಡಿದ್ರು ದಾರವನ್ನ ಹಿಂದೆ ಅಲ್ಲಾ ದಾರವನ್ನ ಕಟ್ಟಿರ್ತಾರ ಅವರು ಅಡ್ಡಲ ಇಲ್ಲಿ ಏನು ಮಾಡ್ತಾರ ಅವರು ಧನುಷ್ಯವನ್ನ ಇದಕ್ಕೆ ಏರಿಸಿ ದನದ ಬಾಣವನ್ನ ದಾಗಾಪ ತೀರ ಚಡಾಕ ಪ್ರತ್ಯಂಚ ಠೀಕೆ ಉಸೆ ತೀರ ಆಗೆ ಚಲಾನೆ ಕೆ ಲಿಯೆ ಉಸ್ ಪರ ಜೋ ತೀರ ಚಡಾ ದೇತಾ ಹೈ ಉಸ್ಕೆ ಸಾಥ್ ಮೈ ಕ್ಯಾ ಕರ್ತಾ ಹೂಂ ಮೇರಿ ಬೇಟಿ ಸೀತಾ ಕಾ ವಿವಾಹ ಕರ್ತಾ ಹೂಂ समझ में आ रहे ना, इस तरह मैं प्रतिज्ञा किया हूं। अनेक राजकुमारों ने प्रयास किया और लज्जित हुए, ठीक है। इस तरह वह धनुष ऊपर उठाने के लिए हो या उसे तीर चढ़ाने के लिए हो, बहुत राज महाराजों ने क्या किए है, कोशिश किए, लेकिन उनके हाथों से यह नहीं हुआ। मेरी प्रतिज्ञा के अनुसार ना प्रतिज्ञ अनुसार अनेक राज महाराजरो ಅದನ್ನು ಎತ್ತಲು ಮತ್ತೆ ಅದಕ್ಕೆ ಬಾಣವನ್ನು ಓಡಲು ಪ್ರತಿ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಆದರೆ ಅವರಿಗೆ ಸಾಧ್ಯವಾಗಿಲ್ಲ। ಲಜ್ಜಿತುವೆ ಅವರು ಲಜ್ಜಿತೋನಂದ್ರೆ ಶರ್ಮವನ್ ಆಗಲಿ ಅವರಿಗೆ ಎತ್ತಲು ಆಗಲಿಲ್ಲ, ಅದಕ್ಕೆ ಅವರಿಗೆ ನಾಚಿಕೆ ಆಯಿತು। ಹೇಳ್ತಾನ ಲಜ್ಜಿತುವೆ ಉಠಾನತೋ ದೂರ ವೇಸೆ ಹಿಲಾ ತಕ್ ನಹೀ ಸಕೆ, ಬಹುತ ಕೋಶಿಶ್ ಕಿಯೆ ಉನ್ಹೋನೆ ಉಪರ್ ಉಠಾನೆ ಕೆ ಲಿಯೆ, ಲೇಕಿನ್ ಉನ್ಕೆ ಹಾಥೋ ಸೆ उठाना तो दूर हुआ, उसे हिलाने के लिए भी नहीं हुआ। यत्तुदु दूर इतु अदन्न अल्लाडिसलु सहित आ राजकुमाररिगे आगलिल्ल। इसे हिला तक नहीं सके, प्रत्यंच क्या चढ़ाते हैं, ऊपर उठाने का छोड़ दो, उसे हिलाने के लिए भी नहीं हुआ। और तीर कहाँ चढ़ाते हैं, समझ आ रहे ना। विदेह राज का संकेत समझकर महर्षि विश्वामित्र ने राम से कहा, जब वह जनक महाराज उस धनुष के बारे में कह रहे थे या जो प्रतिज्ञा किए थे उन्होंने, उस प्रतिज्ञा के बारे में उन्होंने कह रहे थे, यह समझकर या वह प्रतिज्ञा या उस जनक महाराज की बातें सुनकर बाद में क्या किए, विश्वामित्र ने राम से कहा, उठो वत्स यह धनुष देखो। वत्स मतलब बेटा, ठीक है, उठो बेटा यह धनुष देखो। राम से कहते कौन, विश्वामित्र जी। राम ने सिर झुकाकर गुरु की आज्ञा स्वीकार की, सिर झुकाना मतलब नमस्कार करना। जब गुरु आज्ञा देते हैं, ऑर्डर देते हैं, महर्षि के आज्ञा के अनुसार राम ऊपर उठकर क्या करता है, सिर झुकाता है, नमस्कार करता है। गुरु जी स्वीकार की जो आज्ञा दिए थे उन्होंने, क्या ऑर्डर दिए थे, उसे उन्होंने स्वीकार किया, आगे बढ़े, धनुष देखने के लिए आगे बढ़े। पेटी का ढक्कन खोल दिया, पेटी मतलब संदूक, संदूक ढक्कन मतलब तो ऊपर उसे धनुष छुपाने के लिए उन्होंने क्या किए थे, एक संदूक की व्यवस्था किए थे। ढक्कन अंदर मेल मुच्चल अंतरल मेले यद होगी एन बड़ी रोरो आ संदूक की ना मुच्चल उन्होंने तेगेदा। देखो पेटी का ढक्कन खोल दिया, राम ने पहले धनुष देखा फिर महर्षि को, तो उधर जाकर उन्होंने क्या किया, वह ढक्कन खोलकर राम ने धनुष देखा और बाद में अपने गुरु की ओर, समझ में आ रहे ना, होगी आ मेल मुच्चल तेज धनुष नोड़ता अदन नोड़ नंतर तन्न गुरु कड़े नोड़ता मत गुरु का संकेत मिलने पर राम ने वह विशाल धनुष सहज ही उठा लिया। जब उन्होंने गुरु की ओर देखता है राम ने, तो उस समय उन्होंने क्या करते हैं, गुरु संकेत देते हैं, उठो ठीक है इस तरह कोशिश करो। जब उन्होंने संकेत देते हैं तब उन्होंने क्या करता है, विशाल धनुष सहज ही उठा लिया। जब गुरु मतलब महर्षि विश्वामित्र जी राम को संकेत देते हैं, समझ में आ रहे ना, तब उन्होंने क्या किया, सहज ही उठा लिया, बहुत आराम से उसे धनुष को उन्होंने ऊपर उठा लिया। यज्ञशाला में उपस्थित सभी लोग हतप्रभते, हतप्रभ मतलब कांतिहीन, सब लोगों के चेहरे पर जो कांति या शोभा था वह पूरा उड़ गए, ठीक है, उन्होंने क्या हो गए, आश्चर्य में पड़ गए। सब लोग जो सभा में सभी लोग मिले थे वे सब हतप्रभ हो गए,
रत्न प्रभु मतलब कांतिहीन, कांतिहीन या आश्चर्य। सब लोगों के चेहरे पर जो एक स्वभाव या कांति था वह पूरा उड़ गया, सब लोगों की चेहरा कांतिहीन हो गया, सभी लोग हतप्रभ थे। इसकी प्रत्यंच चढ़ा दूं मुनिवर, राम ने पूछा। वह बहुत आसानी से उस धनुष को ऊपर उठा, ऊपर उठा लिया, मेल की एत्ती बहुत सरल मेल की एत्ती अदन कई हिड़ू तन गुरु हर आज्ञा कहता नान बान हूडले अंत गुरु कहना विश्वामित्र क्या करता उन्होंने उस धनुष को बहुत आसानी से ऊपर उठा लिया और अपनी मुनिवर से मतलब गुरु से आज्ञा पूछता है। क्या पूछता है? इसकी प्रत्यंचा चढ़ा दूं, मतलब इस धनुष पर मैं बाण चढ़ा दूं। तो इस तरह अपने मुनिवर से उन्होंने आज्ञा पूछता है। ठीक है बच्चों, यहां तक रहने दो। तो उधर क्या वह एक प्रतियोगिता थी, तो उस प्रतियोगिता में मतलब स्पर्धा में राम जीत हासिल करता या नहीं। ठीक है, तो जनक महाराज की वो क्या प्रतिज्ञा था, प्रतिज्ञा को उन्होंने तोड़ता या नहीं, ये सब आगे का विषय हम अगले कक्षा में देखेंगे बच्चों। धन्यवाद।